रुपया के खोदारी घलो खाना हे, 5 रुपया के ले लगथे नहीं, लेकिन हवा, पानी अउ सूर्य के प्रकाश, कोई पैसा लगथे का हमन ला? कोई पैसा लगथे का हमन ला? नहीं लगे ना। लेकिन अगर पर्यावरण अगर प्रदूषित होही तो निश्चित ही कल चल के हमन ला पैसा लगही, है नहीं? एकर लिए पेड़ लगाओ, पेड़ लगाओ। जोर से मजा नहीं आथे, हरी बत्ती तो जरूर सब डहन ले आवाज हे तब। आदरणीय बबा मन डहन ले घलो निवेदन हे, भैया मन डहन ले, कैमरा वाले भैया मन से घलो निवेदन हे, आप मन हाथ उठा के पर्यावरण बचाओ, ऐसे करके कहना है। पेड़ लगाओ, पेड़ बचाओ, पेड़ लगाओ, पर्यावरण बचाओ। एक पेड़ लगाओ, हजारों प्राणी के प्राण बचाओ। ठीक है, एक पेड़ लगाओ, एक पेड़ लगाओ, हजारों प्राणी के प्राण बचाओ। लीजिए, इन्हीं आशा भाव के साथ आपको यह पावन मंच हरी बत्ती के संग ससम्मान सादर समर्पित है। ये पावन अउ पुनीत ग्राम रामाटोला। अभी रामाटोला के पवित्र मातृ में वसुंधरा, ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी महतारी मन अपन जीवन के अद्भुत अनुभव बतैया परम सम्मानी यहाँ के बुजुर्ग सियान परम श्रद्धेय ये धर्म के मंच ला अपन गुरतुर भाखा में संजो के रखैया आदरणीय संचालक गुरुदेव। धर्म मंच के तले खेलत कूदत नाचत गावत छोटे छोटे बाल गोपाल, मोर प्रचंड महाकाली, जंगलिहा मानस परिवार, ग्राम केवटिन टोला, उत्तर बस्तर कांकेर के नीरा अबोध लइका मन डहर ले आप सबो संत के श्री चरण में सादर प्रणाम हे, नमन हे, स्वीकार करो, स्वीकार करो। आज देखव ए पावन ग्राम रामाटोला ब्रह्मलोक बराबर लागत हे। आज ए पावन ग्राम में मृदंग अउ नंगारा बाजत हे। अजी नाम जेकर सरस्वती, ओहर ब्रह्मा के बेटी ए। संगीत कला के देने वाली अउ विद्या के खेती। जेकर दिए ले राग रंगीला अउ कोयली कस वाणी हे। अजी जेकर दिए ले राग रंगीला अउ कोयली कस वाणी हे। सब ऋषि मुनि के वरदानी अउ देवता मन के ज्ञानी हे। कलश में जइसे दिया बत्ती के बड़ महत्व हे, पूजा करे के बेर अगरबत्ती के बड़ महत्व हे, जइसे हमर भारत देश में राष्ट्रपति के बड़ महत्व हे, जइसे सांझे बेरा चाय में चाय पत्ती के बड़ महत्व हे, जइसे आलू अउ सेमी में धनिया पत्ती के बड़ महत्व हे, जइसे माता मन के पैर में पैर पट्टी के बड़ महत्व हे, वइसे संगीत कला में माता सरस्वती के बड़ महत्व हे। आवव, यात्रा करन सुंदर कांड, एक सरस्वती वंदना के बाद प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। रागिया हे कहिके वो देवैया, तोर सरगम लागे। रागिया हे कहिके वो देवैया, तोर सरगम लागे। तोर सरगम लागे, तोर सरगम लागे। तोर सरगम लागे, तोर सरगम लागे। दाई तैं हा वीणा के बजैया, तोर सरगम लागे। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान लला। वस्त्र रंगा लेने से कोई साधु नहीं होता, वस्त्र रंगा लेने से कोई साधु नहीं होता, हर खजाना लूटने वाला कोई डाकू नहीं होता। पीतल को कंचन बनते हमने देखा है, अजी मिट्टी को चंदन बनते हमने देखा है। जो लूट के खाया करते थे साधुओं को, ऐसे डाकुओं को सज्जन बनते हमने देखा है। बड़े बड़े देवता मन लगावय तोरे ध्यान लला। दाई तैं हा, दाई तैं हा लाज के बचैया, तोर सरगम लागे। राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। राम लखन सिया, राम लखन सिया जानकी आज सपनों में देखा। सपनों में देखा मैंने, अपनों में देखा। हाँ, सपनों में देखा मैंने, अपनों में देखा। क्या? जय बोलो जी हनुमान की, मैंने सपनों में देखा। गौरी के लाला तोला कहिथे, पहिली तोला मनावत हंव। सरस्वती माई तोर भरोसा, दाई राम नाम गुण गावत हंव। सुर सरिता के धनी तोला कहिथे, दे दे मोला ज्ञान ओ। भर सभा के बीच में दाई, कभू झन होवंव। सबसे पहली आप सबला मकर संक्रांति अउ साथ ही साथ नया साल के हार्दिक शुभकामना। भगवान आप सबके जीवन ला सुखमय, शांतिमय ये दिन व्यतीत करे, ये प्रार्थना करथंव भगवान से, आप सबके जीवन सुखमय, शांतिमय, निरोग रहे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। ए गांव रामा टोला में आए बर मोर जीव इतना कलपत रहिस। कब आतेंव? अइसे लागे मानो जइसे कोनो बेटी हा अपन दाई गांव ल छोड़ के ससुरार गे रथे नहीं, तइसे मोर जीव लागे गा। रामा टोला के एक ठन करिया कुकुर ला देख लेतेंव भगवान, मोर दाई गांव के सुरता आ जतिस। जब फोन गिस रामा टोला के भैया के मोर मोबाइल में, मोला अइसे लागिस मैं जानो मानो रामा टोला के मैं बेटी हंव, अउ केवटिन टोला ससुरार गे हंव। फोन जब गिस मोर कान में तइसे लागिस, ओहो, मोर दाई ददा घर के फोन आ गिस का, अइसे लागिस मोला। इतना मयातुर हो गे रहेंव गांव आए बर। कृपा आपके अउ परमात्मा के दया, आप सबके दर्शन पाके मोर जीवन कृतार्थ हो गे, मोर जीवन सार्थ हो गे। दाई हो, सबसे पहली आप सबला बता देना उचित समझबो, हमर जो गांव हे केवटिन टोला, उत्तर बस्तर के आदमी आन, अउ दिखत घलो होबो भुंजहा भुंजहा बस्तरिहा, बरोबर बताए के जरूरत। हम अपन कांकेर बस्तर ला छोड़ के नांदगांव जिला, दुर्ग जिला, बालोद जिला, धमतरी जिला, अन्य जिला में राम कथा के यात्रा में जाथन मौसी। ओ डाहर के मंडली वाला मन ला का कबे, गांव वाला मन तक कहे के शुरू कर देथे, ओ दे रे बस्तरिहा मन ओ आगे। बड़ प्रयास करेन बस्तर पीछे छूट जाए, लेकिन का लटक गिस ते भगवान कसम आज तक समझ नइ आए। जिहां जाबे तिहां उत्तर बस्तर, अउ ए हमर बस्तर में रखे का चीज हे। छत्तीसगढ़ के चातर रजिया मन तो अपन खेत खार ला बेच के हमर बस्तर में जाए बर मरथे। छत्तीसगढ़ चातर राज के आदमी अपन 1 एकड़ खेत ला 5 लाख रुपया में बेचथे, अउ हमर बस्तर में जाके 1 लाख रुपया में 5 एकड़ खेत लेथे। वो 5 एकड़ खेत में जादा धान होही ते जादा पैसा कमाबो कहिके, फेर अइसे नइ होय भैया। राखेच का हे गा हमर बस्तर में पथरा अउ लकड़ी के सिवाय? कहावत भी हे, आइन बस्तर मरिन भूख, अउ लकड़ी पान के अड़बड़ सुख। फेर मैं कथंव भैया, हमर जीवन धन्य हे, जो बस्तर के माटी में जनम धरेन का। मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, मोर बस्तर के माटी जइसे केशकाल के घाटी, घाटी में बसे हावय तेलिन सती मैया, अइसन सुघर बस्तर के हावय मोर भुइयां। उही बस्तर में बसे हावय कांकेर के किला, बस्तर में लोहा बनथे तेला कथे बैलाडीला, ग्राम हमर केवटिन टोला हावय कांकेर जिला। मोर बस्तर के माटी मैं तोर कतका करंव बखान वो, सुत उठ के बड़े बिहनिया तोर चरण में करंव प्रणाम वो। तोर दिए ये जीवन दाई, तोर हरन संतान वो, तोर कोरा मा उपजे दाई कोदो कुटकी अउ धान वो। मोर बस्तर के माटी में 36 कोटि देवी देवता के धाम हे। आवव अइसन बस्तर ला मोर बारंबार प्रणाम हे, बारंबार प्रणाम हे। आवव, आज पावन ग्राम रामाटोला में बड़ा उम्मीद लेके आए हन। दोहा क्रमांक 24 सुंदरकांड ला प्रसाद के रूप में पाए हन। इही प्रसंग के बारे में आप मन से करबो चर्चा, अउ राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा, राम भजन गाए मा नइ लागय कोनो खर्चा। कपि के ममता पुंछ पर, अउ सबहि कहउँ समझाय। अउ तेलि मोरि पटि बाँधि पुनि, अउ पावक देहु लगाय। बड़ा ही मार्मिक प्रसंग हे, सुंदर। अउ सुंदर मतलब हमन जतिक रामायण पढ़े ला आन, सब आठवीं फेल वाला आदमी हरन, कोई लाइन से बता, कोई ग्रेजुएट नइ हन हमन। त अब हमर बस्तर में त असने पढ़ाई लिखाई के कोई महत्व नइ हे, सोझे मांझी दोंग दोंगा वाला चलथे। दिखे बर पीठ उघरा, फेर रोज खाथे कुकड़ा, अइसे वाला। सब झन आठवीं फेल आदमी हन, आके पूछेंव मैं हा, सुंदर मतलब का होथे कहिके। नौजवान ग्रेजुएट संगवारी एक झन कहय, सुंदर मतलब is very wonderful कहय। इतना सुंदर जेकर वर्णन नइ कर सकत। त मैं कथों, तोर चेहरा ह चकचक ले सुंदर दिखत हे, तीच में हो जाही का सुंदर अइसे। चेहरा ह चकचक ले सुंदर दिखत हे, अउ बने नइ दिखत कहिके फेयर एंड लवली लगा ले, फेयर एंड लवली में ठीक नइ हे कहिके पाउडर ला लगा ले पौंस के, वहू ठीक नइ कहिके अउ भद भद ले लिपस्टिक ला चुपर ले, त चेहरा ला चकचक ले दिखत हे, सुंदर हो जाही का? टीवी वाला एडवर्टाइज देथे, टीवी में चिल्लात रथे, Fair and Lovely face wash cream लगाने से करिया आदमी 6 महीना में पंडरी हो जाएगा, कहिके टीवी वाला एडवर्टाइज में चिल्लाथे। वो टीवी वाला तो 6 महीना के गारंटी देथे प्यारे, मैं मानस मंच में बइठ के साल भर के गारंटी देथों। Fair and Lovely cream, face wash cream लगाए से कोनो करिया आदमी पंडरी हो जाए, भैंसी के ऊपर लगा के देखना भला होथे कि नइ होय। जतिक पान तोर तन दिखत हे, ओतिक पान तोर मन ला बना, अउ बना के राम कथा ल सुन, सुन के ला अपन जीवन में गुन, गुन के डायरेक्ट कर दे अंदर, तब तो जीवन सार्थक अउ सुंदर हे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। बाबा जी महाराज बताए के प्रयास करिस का, माता शांति के पंचवटी से अपहरण अउ माता शांति ला ढूंढे बर हनुमंत लाल जी महाराज लंका में प्रवेश करे। लंका में जइसे प्रवेश करिन, अनेक प्रकार के साम दाम दंड भेद की नीति अपनावत हनुमंत लाल जी महाराज परमात्मा के काम करे हे और माता सीता के पता लगाए बर अनेकों प्रकार के दुख झेले, तकलीफ झेले और रावण के सभासद में अइसे जाहे, संत के लेखनी हे दाई। हनुमान जी महाराज जब रावण के सभा कक्ष म गिस कथे ना, त कइसे चलिस कथे, जइसे 1000 ठन गीदड़ रथे, हाँ, जेला कोलिहा कथे हमर डाहक मन, हाँ। कोलिहा के बीच में अगर शेर जब भी चले, कोलिहा के बीच में अगर शेर जब भी चले, तो शेर शेर ही कहलाता है, गीदड़ नहीं है। शेर कोलिहा के बीच में जब चले तो शेर शेर ही कहलाथे, गीदड़ नहीं, कोलिहा नहीं, बल्कि शेर कभी जीवन में सर झुकाता नहीं है, शेर अपने जीवन में सर उठा के चलता है। ओसने हनुमान जी महाराज हजारों करोड़ों राक्षस के बीच में वो स्वाभिमान रहिस कि मैं वो परमपिता परमात्मा के सेवक हों। अरे सत्य काम में आहे तेला का डर परे जी, वो मुड़ी ल झुका के रेंगही बता। चोरी चमारी कर रतिस तेला डर रतिस, अउ सही काम में जाय तेला का डर परे हे, मुड़ी ल झुका के चले, सर ला उठा के चलत हे, सीना ला तान के चलत हे। रावण के सभा में जब पहुंचिस, रावण देखिस तो झकनका के चेत गे कथे हनुमान ला। रावण गरजना चालू कर दिस का, अरे कौन नहीं जानता कि मेरी 20 भुजा है, कौन नहीं जानता कि मेरी 10 शीश है, ये हिमालय सागर मेरी क्रीड़ा के निकेतन है, ये धरती आकाश मानते हैं मेरे शासन है। अरे चरण भी धर नहीं रह सकता, वो नारायण सोता है मेरे डर से सदा क्षीर सागर। कभू कभू आधा रात के रामायण ले चल देथों नहीं, कसम से बतात हों, हमन हा 2 तारीख के घर ले निकले हन, 2 तारीख के हमर घर के फोन में घर कब आओगे, अइसे कहिके। 2 तारीख ले निकले हन, तुम घर कब आओगे? त ये डहर छुट्टी मिले तब तो जाएंगे, है नी? राम कथा के निरंतर यात्रा। मैं कभू कभू आधा रात के रामायण ले चल देथों, सोचई के मारे मोर नींद नी परे। रावण कहे, कौन नहीं जानता कि मेरी 20 भुजा है। अब्बड़ सोचे के लइक बात हे मौसी, आदमी के दू ठन भुजा हे अउ रात भर एको ठन अइसे चपका जाथे, सुबेरे कन हालत खराब हो जाथे। त 20 भुजा वाला रावण कइसे सुतत रहिस होही कथों मैं तई, अइसे गाड़ी जुड़ा सन ओकर हाथ टंगा जाय होही नहीं बता। अउ रावण कहे, कौन नहीं जानता कि मेरी 10 शीश है। अब्बड़ सोचे के लइक बात हे, आदमी के एक ठन मुड़ी हे, अउ एक ठन मुड़ी में आदमी के एक ठक नाक हे, ओनली वन पीस। अउ एक ठक नाक में जब आदमी ल सर्दी धरथे, ये तथा हालत खराब हो जाथे। त रावण के तो 10 ठन मुड़ी, अउ 10 ठन मुड़ी में रावण के 10 ठक नाक, त रावण ला दसों नाक में सर्दी धरत रिहिस होही, त रावण के ठन झंडू बाम लगात रिहिस होही। तो रावण का गरजना भी कोई गलत नहीं। इहाँ बिन ठिकाना के वार्ड पंच के चुनाव लड़के जीते हस। का कहीं पिया पुई वोट ला पाहत ददा, कि का मिक्सचर ला खवा पाहत, तेमे तोर इतना पावर। I am ward पंच कहिके, त रावण तो तीनों लोक ला अपन ताकत में जीते हे, अपन बल में जीते हे। रावण अभिमान नी करे, त कोन करे बता? रावण के राजमहल में हनुमंत लाल जी महाराज पहुंचे। रावण के आदेश होइस का, ये वानर लंका के उजाड़ करे हे, इसको क्या दंड दिया जाए, क्या दंड दिया जाए? कोनो कोनो मन किहिन एला मार दो, कोनो मन किहिन एला अउ कुछ कर दो, अनेक प्रकार के सलाह बताइन, लेकिन एक सलाहकार उहाँ रिहिस कोन? रावण के छोटे भाई विभीषण जी महाराज रावण ला हाथ जोड़ के कथे, भैया, एक दूत ला जान से मारना नीति के विरुद्ध होता है, इसको मारना नहीं चाहिए। त का करन रे, इसको कोई दूसरा दंड दिया जाए, हाँ, इसको दूसरा दंड दिया जाए। तब का दंड दिया जाए? महिला के ममता कामे रथे तुम्हर ममता, हाँ? महिला के ममता, हाँ। महिला के ममता बाल में। सब झन चाहथे कि मोर बाल लंबा होय, हैं? सब दाई मन चाहथे कि मोर बाल बड़े-बड़े होय। महिला के ममता बाल में, अउ मर्द के ममता अइसे, हैं? कइसे? महिला के ममता बाल में, मर्द के ममता मूंछ में, त बेंदरा के ममता ओकर पूंछ में। महिला के ममता बाल में, मर्द के ममता ओकर मूंछ में, त पशु के ममता ओकर पूंछ में। कोनो पशु ल देख ले, ओकर पूंछ बिना शोभा पाने वाला नहीं हे। अब बिना पूंछी के जे पशु हे नहीं, ओ नोहे पशु कहिथे। त रावण कथे, एकर पूछी में आगी लगाओ। अब जब ये बिना पूंछ के हो जाएगा, तब जाके अपने प्रभु राम को दिखाएगा, जिसका यह गुणानुवाद गाता है। तब का, अउ तेला मोर पट बांधे पुनि, अउ पावक देहि लगाय। लंका भर के कपड़ा सकलिन, अउ सकल के का, माटी तेल लगा के हनुमान के पूछी में आगी लगा दिन। हनुमान के पूछी में का आगी लगाइस? रावण के पूरा लंका आग लग गे। रावण के सोना के लंका जल के राख हो गे। कारण अभिमान, कारण अभिमान, और अभिमान जीवन में कभी झुकना पसंद नहीं करता। आवव यात्रा करन एक छोटे से भजन के बाद। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। चुपे चुपे बइठे हो, जरूर कोई बात हे। ओंघासी आत हे कि जम्हासी आत हे? दाई हो, संत मन के कहना हे का, ताली बजाए से आदमी के जीवन में तीन ठन फायदा होथे कथे। मैं त कथों सुन लेव, नी ते गांव के मन गारी गला देत होहू। टार दाई, रामायण करवाए घलक नोहे, जे आथे ते हल्ला कानी कर देथे। काय? गांव वाला ल अगले साल मत कहना, रामायण मत करवा गा, ओकर ताली बजे में खालो पच जाथे। काय? रामायण वाला मन तुम्हरे फायदा बर ताली बजवाथे। त एक झन कहाथे, हमर का फायदा होही बस्तरिहा। काय? ताली बजाए से संत मन तीन फायदा बताए हे। मैं त कथों सुन लेव, बाद में मत कहू बस्तर ले भालू वाला मनई दाई अउ ताबीज नी दिस। ताली बजाए से पहला फायदा, जे हाथ ल अइसे आगू डाहन करके ताली बजाही ना, ओकर आँखी कर घुनघुट्टी नी झूमे से, टार दे दला काठे साख मार जबो। ताली बजाए से दूसरा फायदा, जे हाथ ल अइसे ऊपर करके ताली बजाही मोर दाई, वो आदमी जीवन में कभू भोकवा नी होय। ताली बजाए से तीसरा फायदा, जे हाथ ल अइसे उठा के ताली बजाही मोर महतारी, वो आदमी ल जिंदगी में कभू लोकवा नी होय। अब विचार कर लेव, कोन कोन ला भोकवा के मरीज बनना हे, कोन कोन ला लोकवा के मरीज बनना हे। ये पावन ग्राम रामाटोला में बार बार 108 ला परेशान करना हे का? मैं कथों कोई कहीं के मरीज मत बनो, बस ताली बजाओ, अउ ये सत्संग के लाभ उठाओ। जेकर दू ठन हाथ हे, हाथ ला उठा के ताली बजाओ, अउ जेकर हाथ नहीं हे, तेकर बर क्षमा प्रार्थी हों, लइका वाली मन के छोड़। रामायण वाला मन कहत कहिके जोश में चर्रा चर्रा शुरू कर दे। अउ ए डहर लइका बुलक के भसड़ांग ले गिर गे त रामायण वाला के बदनाम हो जाए। जेकर हाथ नहीं हे तेकर छोड़, अउ एक लइका वाली छोड़, जेकर दुनों ठन हाथ हे, दुनों हाथ ला जोड़, अउ जयकारा के साथ ताली बजाओ। का? रे रे लो यो रे ला रे रे, रे लो यो रे ला रे रे। पुरखा पेन जोहर लागी लागी को आया, पुरखा पेन जोहर लागी लागी को आया, पुरखा पेन जोहर लागी लागी को आया। री लो यो री ला री री ला रे, री लो यो री ला रे री ला रे, री लो यो री ला रे री ला रे, री लो यो री ला रे री ला रे, री लो यो री ला रे री ला रे, री लो यो री ला रे री ला रे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। आवा अपना अवलोकन करन। बाबा जी महाराज मानस के माध्यम से का बताए के प्रयास कृष्ण भैया। हनुमान जी महाराज जब लंका में रावण के दरबार में पहुंचिस कथे, देख के डर्रा गे, घबरा गे कथे रावण ह। कइसे बताइन रावण ला, अरे जेकर नारी ला सुन्ना घर ले हर के लाने हस, तेकर एक छोटे से दूत ए लंका में आगे कहिके रावण डर के मारे कांप गे कथे। अउ सच बात तो ये हे भैया, जे आदमी चोरी करे रथे, जे आदमी गलती करे रथे, वो आदमी के मन में डर हो जाथे, दहशत हो जाथे, अपने अपन सच्चाई बताए के प्रयास में लग जाथे। हाँ, डर्रा जाथे। जइसे रावण चोरी करके ले गे रिहिसे, रावण सुनिस के पता लगाए बर आहे कहिके कांप गे रावण। हाँ, जे चोरी करे रथे, वो आदमी के मन में डर हो जाथे, कांप जाथे, डर्रा जाथे। कइसे? बिल्कुल असने समय के बात हे। वो चाहे नानचुन हीरा के चोर होय, चाहे बड़े जना खीरा के चोर होय, बिल्कुल असने समय के बात हे। बोइर फरे रहय, एक झन बड़े जना चक्रवर्ती सम्राट राजा, अउ वो समय में रमन सिंह भूपेश बघेल के सेप्टिक के व्यवस्था नइ रिहिस हे, डब्बा ल धर अउ भर्री डहर खेत डहर रेंग अइसे वाला रहय। वो पतला दस्त हो गे राजा ला इही खनी। राजा हा लोटा ल धर के खेत डहर जइस। अउ मड़ा के कते करा जांव, कते करा जांव, कहिके सोचिस। बड़े जना बोइर रुख दिखिस, उही कना डब्बा ल मड़ा के राजा हा बइठ गे। कलम बोइर रद रद ले खाल्हे म गिरे रहय। अउ बोइर के सेंट के मारे राजा के माइंड ऑफ कवरेज क्षेत्र से बाहर हो गे। राजा कथे, "खा लेतेंव का बोइर ला, खा लेतेंव का?" फेर राजा खड़े होके देखे, अड़िक बड़े चक्रवर्ती राजा सम्राट हो, अउ का बुता म डब्बा ल धर के आय हो, अउ मोला बोइर खात हमर गांव के मन कोई देख डारही त, अइसे काय हो? बोइर ला खावत हमर गांव के मन कोई मोला देख डारही त। फेर बइठिस राजा डब्बा ल मड़ा के। राजा के मन में सहन नइ गिस। राजा कहय, "बेटा, मन में लड्डू फूटा," अइसे किसा। राजा के दिमाग खराब हो गे। राजा कथे, "जा, सोचना क्या, जो भी होगा देखा जाएगा।" राजा डब्बा ल मड़ाइस, तीन चार ठन बोइर ला बीन के खा दिस। राजा तीन चार ठन बोइर ला बीन के खाइस, डब्बा ल धर के राजा राजमहल डहन आइस। राजा के राज्य महल में तीन चार दिन के बाद राज्य उत्सव मनाइन अउ राज्य उत्सव में राजा ल कथे, "महाराज, इस साल कहाँ का कार्यक्रम लाएंगे महाराज?" अइसे किहिस। राजा कथे, "जाओ, इस साल नांदगांव से चमेली बाई को बुला के ले आओ।" अइसे नांदगांव चमेली बाई ल बला के लानिन। चमेली ल मंत्री मन कथे, "ए चमेली, अइसे डांस दिखा, अइसे गाना गा, हमर महाराज के साथ में हम सब झन खुश हो जान।" अइसे किहिस। चमेली आइस स्टेज में, माइक ला पकड़िस अउ चमेली शुरू करिस का, "आइए दोस्तों, आज की शाम आपके नाम।" अइसे किहिस। अउ चमेली शुरू करिस पहला नंबर के गाना का, "मैं तो देख लिया राजा, मैं तो देख लिया रे, मैं तो राजा, मैं तो देख लिया रे, मैं तो देख लिया राजा जी, मैं तो देख लिया राजा जी।" चमेली पहला नंबर के गाना शुरू करिस का, "मैं तो देख लिया राजा, मैं तो देख लिया रे।" राजा कथे, "बइठे बइठे बोइर ला खाएंव, तिही ल देख डारिस का रे?" राजा कथे, "बइठे बइठे बोइर ला खाएंव, तिही ल देख डारिस का रे?" मंत्री मन ला बलाइस अउ कथे, "चमेली बाई को 5000 एडवांस दिया जाए, अब इस गाना के बदला में कोई दूसरा गाना पेश किया जाए।" चमेली ल 5000 एडवांस दिन, अब ये गाना के बदला में दूसरा गाना गा किहिन। चमेली बाई दूसरा नंबर के गाना गइस का, "मैं तो जान गई राजा, मैं तो जान गई रे, मैं तो गई राजा, मैं तो जान गई राजा जी, जान गई रे, मैं तो जान गई राजा जी।" चमेली बाई दूसरा नंबर के गाना गइस का, "मैं तो जान गई राजा, मैं तो जान गई रे।" राजा कथे, "अब तो मरना च हे का रे, आय? अरे पहली में देख लिया किहिस, अब तो जान गई," कथे। महाराज कथे मंत्री मन ल बला के, "अरे चमेली बाई को हमारे राज्य के अंदर से 10 राज्य को दिया जाए, अब ये दूसरा गाना के बदला में कोई तीसरा गाना पेश किया जाए।" चमेली बाई ला 10 ठन राज्य ल दिन, अब ये दूसरा गाना के बदला तीसरा गाना पेश करवाइन। चमेली बाई तीसरा नंबर के गाना गइस का, "मैं तो कह दूंगी राजा, मैं तो कह दूंगी रे, मैं तो कह दूंगी राजा, मैं तो कह दूंगी राजा जी।" चमेली बाई तीसरा नंबर के गाना शुरू करिस का, "मैं तो कह दूंगी राजा, सबको कह दूंगी रे।" राजा कथे, "अब तो मरना च हे का रे, आय? अरे पहली में देख लिया किहिस, दूसरइया में जान गई किहिस, अब तो तीसरइया में सीधा ऑनलाइन कहि दूं," कथे। राजा कथे, मन में विचार करिस राजा, इतना बड़े राज्य सम्राट हों, एक नाचने वाली मोर भरे सभा में खड़े होके मोर इंसल्ट करे, मोर बेइज्जती करे, तेकर ले बने मिही खड़े होके कहि देथों ना, अइसे किहिस। अउ राजा खड़े होइस अउ चमेली ल कथे, "अरे कबे त कहि दे ना, आ हस ततिक बेर के त कहत हस, कहि दूं, कहि दूं," कहिके, "कबे त कहि दे, डब्बा ल धर के बइठे बइठे चार ठन बोइरे ला तो खा रे हस।" मोर कहे के मतलब हे, जे चोरी करे रथे, जे गलती करे रथे, वो आदमी के मन में डर होथे, आप ही आप सच्चाई उगल देथे। सच्चाई कभी छुप नहीं सकती बनावट के रसूलों से। अजी सच्चाई कभी छुप नहीं सकती बनावट के रसूलों से, कभी खुशबू नहीं आती बनाए कागज के फूलों से, बनाए कागज के फूलों से। ये सत्य बात है। जीवन में कभू खुशबू नइ आय बनाए कागज के फूल से। यहाँ तक ये सत्य है, जीवन में कभी सच्चाई छुपने वाला नहीं है। एक न एक दिन सच्चाई सामने आके रथे। राजा रावण हे तेन चोरी करे माता जानकी ला, हनुमंत लाल जी महाराज ला देखिस तो थर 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 कांप गे। जेकर धर्म पत्नी ला मैं हरण करके लाने हंव, ओकर एक छोटे से दूत आके लंका में ललकारत हे, लंका ला हाहाकार मतात हे। हनुमान जी महाराज के पूंछ में आग लगाए हे, अउ आग लगे के बाद हनुमंत लाल जी महाराज वो भगवान राम के नाम ला स्मरण करके, यहाँ इतना साल मानस गान के कार्यक्रम होथे, बड़े-बड़े बुजुर्ग, सिवान, विद्वान, नौजवान, संगवारी, पूर्ण अधिकारी विराजमान हे पावन धरा धाम में। राम कथा के एक-एक मंत्र, ये रामायण कोई मनोरंजन के साधन नहीं हे। राम कथा कोनो सिस्टम नहीं हे, जेला पढ़ अउ छोड़ दे। एक-एक मंत्र, एक-एक चौपाई, एक-एक दोहा, एक-एक सोरठा महामंत्र हे, जे जीवन के मुक्ति करने वाला ग्रंथ हे। हमन काबर बजाथन? मजा आही कहिके? बाजा काबर बजाथन? मजा आही कहिके? नहीं। एक चटनी हे। कोटेशन काबर देथन? आदमी ल हंसी कहिके? हमला हंसाए के मकसद नहीं हे। आदमी जिस तरीका से समझना चाहे राम कथा ला, बजाए के मतलब ये हे, ये चटनी हे। भूख लागत रथे त आरुग भाते ल नइ खाते, काबर दार साग मांगथस, आलू मांग, बता। त आदमी भुखाय रथे ते कतरो भूख में आरुग भात ल नइ खाय, त ओकर बर का जरूरत पड़थे? सब्जी के। त ये बाजा हमर सब्जी हे। अउ सब्जी में घलक नइ सुहाय त का जरूरत पड़थे? चटनी के। त ये कोटेशन हमर बर चटनी हे। अउ जब चटनी अउ सब्जी आदमी ल मिल जाथे, पेट भरहा खाथे, अउ आनंद लगा के सुनथे। ये राम कथा के चटनी, अउ ये राम कथा के सब्जी हे। एकर बर हमन एला प्रयोग करथन। हंसाए के हमर माध्यम नहीं हे राम कथा में। एकर सेती एकर उपयोग किया जाथे। आदमी जे तरीका से चाहे, वो तरीका से रामायण के कथा ला समझे, अउ एला गुने, अउ अपन जीवन में उतारे, अउ उतार के बाद चले के प्रयास करे। कोनो साधना, एला साधक साधना बना के चले। एकर एक-एक चौपाई, एक-एक मंत्र, एक-एक दोहा मंत्र हे, जेकर से आदमी ये भवसागर से कृतार्थ हो सकथे। राम के नाम में इतना ताकत, राम के नाम में वो पावर हे। हनुमान जी महाराज जब लंका गिस, राम के नाम ला अपन मुख में उच्चारण करके गिस, जय श्री राम। 100 योजन सागर, 100 योजन सागर ला पार कर दिस, हाँ, पार कर दिस। तब हनुमान जी लंका गिस, पता लगा त का दे रिहिसे? अंगूठी दे रिहिसे, नानचुन, हाँ, नानचुन अंगूठी। त हनुमान जी जब लंका गिस तब स्पष्ट लिख दिस गोस्वामी जी महाराज, मसक समान रूप कपि धरही। कोन जनी कहाँ ल सुने रहय, एक झन हमर गाँव के लिट-लिट ले चमका रहय ते टूरा। अउ छट्ठी रामायण पढ़त रहन, वो कथे, "कका, ते अब्बड़ रामायण जानथस, तोला रामायण के पूरा ज्ञान हे।" अरे नहीं हे रे, मोर ददा के ददा नहीं जाने रामायण ला, त मैं जानहूँ, बता। कब के बने ते? कथे, तेला हमू कथन जी, हम नहीं जानन। तब ले जानत होबे कका, ले बता। अइसे केहेंव त वो टूरा कहय, कका, एक बात सत्य हे, माता सीता के पता लगाय ल हनुमान गिस, वो तो रामायण में लिखा हे, गिस अइसे केहेंव। त जतिक बेर भगवान हा हनुमान ला अमरा डारबे त चिन्हम कहिके अंगूठी दिस, वो तो दिस कहिके लिखा हे रे। तब ए बता, अंगूठी बड़े रथे कि मच्छर, अइसे किहिस मोला। मैं केहेंव तोर दिमाग के पार पाना बड़ा मुश्किल हे। अंगूठी बड़े रथे कि मच्छर? मैं केहेंव अंगूठी बड़े रथे। त हनुमान जी जब लंका गिस तब कइसन गिस कथे? अब मसक समान रूप कपि धरही, मच्छर बरोबर ओकर रूप ला बनाइस कथे, अउ लंका म गिस कथे, त मच्छर बरोबर हनुमान रिहिस होही, त अंगूठी तो ओकर ले बड़े रिहिस होही, त कते करा धरे रिहिस, अइसे कहय मोला। मैं केहेंव, एकर प्रश्न के उत्तर देना बड़ा मुश्किल हे। ततिक बे मैं ओ टूरा ल केहेंव, बेटा, हनुमान जब लंका गिस रे, ततिक बे 2:30 बजे रात रिहिस, मोर नींद पर गे रिहिस, अइसे केहेंव बता। 2:30 बजे रात के मैं चेता रहूं, मोर नींद पर गे रिहिस, हैं? अब नी जानन तेल का तानबो बता, का तानबो, हैं? जिसको हम नहीं जानते, उसको जोर डालने का प्रयास ना करें। ये जोर अपने जीवन में किसी न किसी नुकसान का एक कारण है। रामायण जाथन त अब्बड़ पूछथे संचालक मन, हाँ, मैं आप ला नहीं कहत हों, कई कई जगह संचालन करथे ते मन बड़ जोर से पूछथे, हाँ, एक से एक सवाल। मोला पूछिस गा ओसने एक झन संचालक, रावण के दाई के नाम का रिहिस, अइसे केहेंव। किस मोला संचालक हा, रावण के दाई के नाम का रिहिस, अइसे। अब मैं केहेंव एकर दिमाग ला खराब के जाए, ए बताओ रावण के दाई से तोर का काम रिहिस, अइसे केहेंव मैं। हैं? रावण के दाई से तोर कई काम हे त बता, ओकर नाम ल बताऊं मैं। अब जो हमारे काम का नहीं है, उसको फिजूल में प्रेशर ना डाले, हैं? फिजूल में व्यर्थ समय ना गवाए, हैं? राम के महतारी का नाम कहि पूछ, वो काबर हमर छत्तीसगढ़ के बेटी ये, कहीं ना कहीं हमर छत्तीसगढ़ के नाता वो राम से जुड़े हे। माता कौशल्या चंदखुरी के हमर छत्तीसगढ़ के बेटी हे, हैं? अब जब छत्तीसगढ़ के वो महतारी कौशल्या हे, त हमर मन के का होइस ओहा? दीदी। हमन का कबो कौशल्या ला? दीदी। त राम हमर का होइस छत्तीसगढ़िया मन के? भांचा। राम का होइस हमर मन के? भांचा। चाहे राम ला भांचा समझ के पांव पर, चाहे राम ला भगवान समझ के पांव पर, उद्धार होना निश्चित हे। चाहे भांचा पांव परबे तभो बेड़ा पार हे, भगवान के पांव परबे तभो बेड़ा पार हे। राम ला चाहे तो भांचा समझ के पांव पर मामी, चाहे भगवान समझ के पांव पर, ये भवसागर से कृतार्थ होना निश्चित हे। कब? जब एकर कथा ल गाबे तब। अब फोकटे खड़े रबे, बैठे रबे त होने वाला नहीं हे। ओ राम के प्रताप से हनुमंत लाल जी महाराज वो लंका में प्रवेश करे, जिहां के राजा रावण हे। हाथ ला जोड़ के सब निवेदन करिन, महाराज, माता सीता ला वापस कर दे, पुलस्त के कुल में दाग मत लगा। उत्तम कुल पुलस्त के नाती, ते उत्तम कुल के आस, पुलस्त के नाती आस, ब्राह्मण लइका आस, हैं? रामचरित्र मानस से संकेत करिस कइसे? एक नानचुक लइका राम ला एक महतारी भगवान बना दिस। हैं? साधारण पुरुष राम ला एक महतारी भगवान बना दिस। अब एक बने लइका बाम्हन ला एक महतारी हा राक्षस बना दिस। बता, बनाइस कोन? महतारी, हैं? बने लइका ला राक्षस बना दिस कोन? केकसी। जे रावण के महतारी हे, केकसी, बने बाम्हन लइका राक्षस बना दिस। अउ राम के महतारी कोन हे? कौशल्या। केकई, जे साधारण पुरुष जन्म ले रिहिस हे, ओला राम बना दिस, भगवान बना दिस। वो श्रेय हे महतारी में। अगर महतारी चाहे तो एक लइका ला कलेक्टर, मास्टर, इंजीनियर बना सकथे, महतारी चाहे तो एक इंजीनियर लइका ला चोट्टा बना सकथे। ये महतारी के बनाए के ऊपर हे, महतारी के सांचा में ढाले के ऊपर हे। एकर सेती यहाँ के जितना भी मोर ममता मई माता बइठे हे, हर महतारी मन ला मोर निवेदन हे दाई, अपन लइका ला अइसे संस्कार दो कि आगे चल के वो बच्चा माँ बाप के नाम ला रोशन करे, परिवार के नाम ला रोशन करे, ये गांव के नाम ला रोशन करे, ओकरो कोनो इतिहास बने, जेला युग युग तक आदमी गाए अउ गा के ओकर सीढ़िया में चले के प्रयास करे। ये मोर आप सबसे निवेदन, एक महतारी के श्रेय बनथे, महतारी चाहे तो लइका ला राम बना सकथे, अउ एक महतारी चाहे तो बने लइका ला ओहा रावण बना सकथे। ये महतारी के ऊपर श्रेय। आज रावण कितना घटना करिस, जेमे भगवान कितना दुख पावत हे। जंगल में भटकत भटकत हनुमान जी महाराज ला प्रेरणा के स्रोत बना के लंका भेजे। आवव यात्रा करन एक छोटे से भजन के बाद। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। चले जाबे तेरे, चले जाही फुलवारी। चले जाबे तेरा, चले जाही फुलवारी। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। सुन ले संगवारी, जिनगी हवय उधारी। चले जाबे तेरे, चले जाही फुलवारी। चले जाबे तेरा, चले जाही फुलवारी। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। ये दुनिया में आके रे पगला खेले अउ ते खाए। सन सन जीवन बीतत पगला, हरि भजन नहीं गाए। ये दुनिया में आके गा भैया राम भजन नहीं गाए भैया। सन सन जीवन बीतत पगला, प्रभु भजन नहीं गाए भैया। पाछू कब ते गाबे, भैया ते पछताबे। पाछू कब ते गाबे, भैया ते पछताबे। बहू बेटा के रे बड़े हस ते पाले, बहू बेटा के गा बड़े हस ते पाले। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। ये दुनिया में आए के पहली करे रे वादा भैया। दुनिया में जब जनम धरे तब बदले जी अपन इरादा भैया। ये दुनिया में आए के पहली करे रहे गा वादा भैया। दुनिया में जब जनम धरे तब बदले रे अपन इरादा। बाबा ठगे ठगाए, हरि भजन गाए, बाबा ठगे ठगाए, हरि भजन गाए। चोला माटी में रे, गड़ जही तोर खाल्हे, काया माटी में गा, गड़ जही तोर खाल्हे। तेहा गा ले, तेहा गा ले, मन लगा ले, मन लगा ले। तेहा गा ले, तेहा गा प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की। आवा पुनः अवलोकन करन, बाबा जी महाराज मानस के माध्यम से का बताए के प्रयास करिस भैया। राजा रावण माता सीता ला ले जाके लंका के अशोक वाटिका में अइसे बइठारे, जहाँ माता परमात्मा राम के प्रति शोक व्यक्त करत हे, शोक व्यक्त करत हे। माता सीता एक पतिव्रता नारी हे, अउ पतिव्रता नारी के एक एक पहचान आप मन जानथो, हैं? नारी के सम्मान में नारी ला कइसे जीना चाहिए, आप ला भली भांति परिचित हो आप, हैं? आप ला बताए के जरूरत नहीं हे। रावण जब माता सीता के पास पहुंचिस, किहिन का, एक बार बिलोक मम उरा। माता सीता रावण ला अपन सामने में देख के अपन लुगरा के अछरा में मुड़ी ला ढांक लिस कथे। काबर? मुड़ी ला काबर ढांकथे दाई? काबर ढांकथे वो? कुरा ससुर आथे कहिके, हैं? ए मांग के सिंदूर ला काबर लगाथो? कइसे सुकुरदुम हो जाथो कथो, हैं? ए मांग के सिंदूर ला काबर लगाथो? हमर बिहाव हो गे कहिके, हैं? ए मांग के सिंदूर ला एकर बर लगाथे कि ये मोर पति के सुहाग के निशानी हे। ए मांग के सिंदूर एकर बर लगाथे, जब तक ले ये मोर सिंदूर मोर माथ में चमकत हे, मोर पति के सुहाग, ओकर प्राण अमर हे। कोनो कोनो गांव जाके देखथन, पहिली के सियान मन इहां से इहां तक अइसे सिंदूर ल भरे, मोर आदमी के उम्मर ह बाढ़े कहिके, गांव गांव में जाके देखथन, एहा करा के सिंदूर ह अतरी अकन होगे, अतरेच बस लगाए रही, हो, महूं लाल बत्ती हों अइसे कहिके। तोर आदमी के उम्मर ल घसट घसट के ते कम करत हस, त हमन का करबो? बड़ गांव जाके देखथन, पहिली के सियान मन अइसे सोझ भांग ले, अब तो कोनो कोनो गांव जाके देखथन, हमर दाई मन ह कान करा निकाले के चालू कर दे। मोला तो अइसे लागथे प्यारे, ए कलयुग में 10-15 साल के बाद कोन जनी ए कान करा के कच्चे थी डहा चल दिही बबा कि का करते रह। ये हमारी सभ्यता, ये हमारी संस्कृति नहीं है। रामायण हमें संस्कृति सिखाती है, रामायण हमको मर्यादा बतलाती है। ये माता सीता संकेत करिन, एक भारत के पतिव्रता नारी ला अपन पति के सम्मान में कइसे जीना चाहिए। माता सीता रावण ला जब देखिस त अपन लुगरा के अछरा म मुड़ी ढांक लिस। काबर? मोर राम के रहत ले मोर आंखी कोनो दूसरा पुरुष के दर्शन मत कर सके। ए होथे पतिव्रता नारी के पहचान। इहां कहां पाबे मुंह ढकइया, कहां पाबे? नवा नवा आ रही तिही ढांकथे, जानो मानो बिजली खंभा म जाके झपा जाही तइसे। दू चार महीना होइस तान आहा दिहा ले, एक दू झन लोग लइका आइस त हटा सावन की घटा आइस। अउ कतिक ले ढांकही बिचारी ह गा, पतला पतला तेल लगावत हे, डाबर आंवला, किंग केस तेल, बजाज, अइसे, अउ टेरीकाट के लुगरा, फेर ढांकत हे, खसड़ंग ले, फेर गिर जात हे। कतरो बूता तो कर, मुड़ी ढके में नहीं होय। वो तो अच्छा नियम निकाल दे रिहिस रमन सिंह हा, महिला कमांडो, अइसे के टोपी लगाओ, सुसरी बजा, चलो इसके का है, ऐसे। ये हमारी सभ्यता और संस्कृति नहीं है। ये एक पतिव्रता नारी के पहचान नहीं है। गांधी जी जब डांडी यात्रा में गिस ना, महात्मा गांधी ल कोन कोन जानथो? ते त रेहेस का ओतिक बेर? नी रे, नी रे, हो कहते हैं। महात्मा गांधी जब डांडी यात्रा में गिस ना, कहाँ? इंग्लैंड। इंग्लैंड डांडी यात्रा में गिस तब एक झन महिला हा ओकर पति के मरे के बाद ओकर मट ला अपन लुगरा के अछरा में अइसे धुकत रहय कथे, मरलो मट ला, हमर डहा बांधथे गुड़ी, ते कच्चा गुड़ी ला अइसे धुकत रहय कथे ओकर लुगरा में। गांधी जी किहिस कथे ओकर ड्राइवर ला, अरे स्कॉर्पियो ला इही करा रोक यार, अइसे किहिस कथे। अउ गाड़ी रोक के जे धुकत रहय तेकर करा जाके किहिस कथे का, ए मोर दाई, तोर असन पतिव्रता नारी ला मोर प्रणाम हे। अरे मैं सोचत रहेंव हमर छत्तीसगढ़ में पतिव्रता नारी हे कहिके, ओकर ले जादा तो विदेश में हे। काबर हमर छत्तीसगढ़ अउ भारत के नारी मन ओकर पति के सेवा ला जियते जियत करथे, लेकिन विदेश में देखे बर मिलत हे, मरे के बाद भी ये नारी अपन पति के मट के सेवा करत हे। तोर असन पतिव्रता नारी ला मोर प्रणाम हे किहिस कथे। ओतिक ला सुनिस तान ओ धुकत रहय ते का कहय कथे, ते कहत हस तइसन बात नहीं हे गांधी जी, अइसे किहिस कथे। ते कहत हस तइसन बात नहीं हे गांधी जी। त गांधी किहिस कथे, त कइसन बात हे? ओ धुकत रहय ते कहय कथे, ए मरिस ना हमर घर पप्पू के पापा हा, तेला कैंसर होय रिहिसे, अउ कैंसर होय रिहिस त मोला बताय रिहिसे, मोर तो मरना तय हे वो, मैं तो मरहूं, अउ मरहूं तहन तहूं कोनो डहा बनाबे, बनाए बर बनाबे पगली, फेर मोर मट के माटी ल सुखाय ल देबे, तब कोनो डहा बनाबे केहे रिहिसे, कते दिन रब ले सुखाय के धुकत हों, अइसे कहा। ऐसे भी नारी हमारे भारत में होते हैं। ऐसे नारी भी हमर छत्तीसगढ़ में होथे, ऐसे नारी भी हमर भारत में होथे। ये हमारी सभ्यता, ये हमारी संस्कृति नहीं है। माता सीता संकेत करिन एक पतिव्रता नारी ला अपन पति के मान, मर्यादा और सम्मान में कैसे जीना चाहिए। एक पर पुरुष के सामने में अपन घूंघट में अपन पल्लू ला ढक लेना चाहिए। ये पतिव्रता नारी के पहचान हे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। भगवान राम के धर्म पत्नी माता सीता परमात्मा राम के याद में विरह में व्याकुल भाव से कहाँ अशोक पेड़ के नीचे बैठे वो परमात्मा ला याद करे। महाराज, एक महीना के अंदर नहीं आओ प्रभु, तो ये सीता निश्चित ही ये लंका के अशोक वाटिका में तोर बिना प्राण ला त्याग देही। ये होथे पति अउ पत्नी में प्रेम। ये होथे पति अउ पत्नी में प्रेम। अउ प्रेम कैसे होथे? जैसे मान के चल रस्सी, पति अउ पत्नी के जब विवाद से अगर कोनो बंधन छूट जाए अउ पुनः ओला जोड़हूं कबे, जुड़ने वाला, चाहे डोरी एक रस्सी रथे, रस्सी ला काट के अगर पुनः जोड़ दिया जाए, ओमे का बन जथे? गांठ बन जथे, पुनः रस्सी बनने वाला गांठ बन जथे। अउ गांठ के का ठिकाना, कभू घला छूट सकथे। गांठ के का ठिकाना, कभू घला छूट सकथे। वो पवित्र होथे पति पत्नी के रिश्ता, जे सात जन्म तक नहीं छूट सके। माता सीता के महाराज, जब जब दुनिया में जन्म धरो, मैं तोर पत्नी बन के तोर चरण कमल के सेवा करों। ओ पतिव्रता के मोला सौभाग्यता प्राप्त हे महाराज। जिहां राजा रावण जाके भय देखाथे, सीता, राम का आसरा छोड़ दो और मेरे से नाता जोड़ लो, राम आने वाला नहीं है, राम आने वाला नहीं है, तुम राम का आसरा छोड़ दो। विभीषण समझाइस गा, महाराज, एक अबला नारी के ऊपर इस तरह अस्त्र शस्त्र चलाना वीर पुरुष ला शोभा नहीं दे महाराज, नहीं दे, मान जा। लेकिन रावण माने तैयार नहीं हे। कारण अहंकार, और अहंकार कभी जीवन में झुकना पसंद नहीं करता। और जेकर जीवन में अहंकार हो जाए, ओला अभिमान हो जाथे, और जेला अभिमान हो जाए, ओला नशा हो जाथे, और जेला नशा हो जाए, ते मौत के तीर में जाथे कथे, जैसे रावण जाए बर लगथे। कैसे? हमर डहान अब्बड़ मड़ई मेला चलत हे अभी। कैसे? हमर बस्तर में देवता हावे भारी भारी, उहाँ पूजथे बधिया बोकरा, खाथे थारी थारी। अइसे मड़ई चलत हे उहाँ, अउ मड़ई के मारे इतना, मड़ई के मारे इतना तिहार, इतना सगा सिलाथे त हमन हालत खराब हो जाथे सगा मन के मारे। एक तो वसने हमर बस्तर सुते जठे बइठे जठना नहीं हे, पेरा ल जठा के सुतना हे, अंगेठा ल बार के रात भर चलथन, अउ उपराहा ल पांच झन जाबे त मरबो बांचबो हमन जाड़ के मारे बता। त सगा मन आथे कहि तब, अउ वइन के हमर बस्तर में जानथस, कोनो ल चाय देबे त पीने वाला नहीं हे, ओकर बर होना तो होना तो ओसने होना, त मर जाए आदमी ओकर खर्चा के मारे। 20 रुपया हरे तब ले कतना पैसा उरा। हमर गांव में एक घर के आदमी का किहिस, अब्बड़ सगा सिलाथे दाई। रोज के सुबह सुबह एक मंगाई के मारे कहाँ लानबो अइसे कहिके एक हड़िया अइसे गरम गरम बना रिहिस, हड़िया पैक पैक। ठंडा होही ताने एकर ढक्कन ल डाकहूं कहिके परई ल खुल्ला कर दे रिहिस गा ओकर बना के गरम गरम। हमर डाहन लेंटर के घर नी पास, खपरा छानी के घर, खदर छानी के घर, मुसवा ह पाटी म तरगत तरगत मुसवा के हाथ ह छूट गे, कोई बना लो हड़िया म चभरांग ले मुसवा ह गिर गे जा। गिरिस ताहन मुसवा उबुक चुबुक में दू चार घुट का उहिल पी डरिस, पीस ताहन मुसवा ल होगे नशा, अउ नशा होइस ताहन मुसवा हड़िया ल उझेला मारिस त डिफरा म जाके फेंकइस चितपड़ेंग ले। हड़िया के निकल के डिफरा म फेंका लो मुसवा, कहाँ जात रहय? एक ठन बिलई सुते रहय, ते डहर जात रहय। बता भला आज तक कते मुसवा बिलई डहर जाथे? लेकिन ओ हड़िया के निकल लो मुसवा दाई, बिलई सुते रहय, ते डहर जात रहय। अउ बिलई सुते रहय, ते करा जाके का कहय? ए, चल उठ बसंती, आज हम तुम्हारा मुजरा देखने आए। मोर कहे के शाब्दार्थ करथे हे मानस प्रेमी श्रोता समाज। ओला कोन कहाय? ओला मुसवा नी कहाय, बल्कि ओकर नशा कहाय, ओला अभिमान कहाय। जे जीव के जीवन में अभिमान हो जाए, ओला नशा हो जाथे, अउ जेला नशा हो जाए, वो मौत के तीर में जाथे। जइसे आज रावण जाए बर लगथे। आवव, मर्यादा के मंच हे, कहना तो बहुत कुछ रिहिस हे। ए गांव के प्यार दुलार मया मिलिस, ए गांव में आए बर मोर आत्मा कलपत रिहिस, तरसत रिहिस। आप सबके दर्शन ला पाके मैं कृतज्ञ हो गेंव। आप सबके एक यथा सहयोग बने रहे। तुलसी जिनके मुख से धोखे से निकले राम, उनके पग के पनही और मेरे तन के चाम। आप श्रोता संत समाज से एक आशा चाहत हों कि मोर मरे के बाद दाई, ये मोर शरीर के चमड़ा कोई भी संत के लिए जूता बने, ताकि ये मोर पापी शरीर के कृतार्थ हो सके। अइसे आशा रखों आपसे। अब आप अगर मंजूर हो तो एक बार जयकारा लगाओ, बोल राजा रामचंद्र की। आवव, दुनिया में कई प्रकार के पति हे, कोई करोड़पति हे, कोई उद्योगपति हे, कोई लखपति हे, होना सबके एके गति हे। 5 मिनट के शेष टाइम हे, काबर कि जल गे हमर पीला बत्ती हे। आवव, ये 5 मिनट के शेष में अब आओ, ये 5 मिनट के शेष में आप सबला बस्तर अंचल की ओर ले चलथन, तत्पश्चात ये मंच से सादर विदा पाबो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की। कोन कोन हल्बी समझथो कथों मैं तो? कोन कोन समझथो? हैं? नी समझो त कोई मतलब नहीं है, गाय से कथों। हैं? इहाँ गाबो त तोरे भाजी तिही ले, अउ तिही रेंग, अइसे हो जाही। मैं कथों जेमन नी समझो, तेमन ताली बजाय लागो, अउ जेमन समझथो, तेमन हमर सन गाय लागो कथों। का? चिंगरी चुंदी उलेटा खोपा, फूली खोची लोवासे। अमचो बस्तर ला काय करूं आय दादा, आय अमचो छोट छोट चिंगरी चुंदी आसे, बुबा मन काय करूं आय, मांदरी धरूं आय, अटार बाट लिटिंग टोड़िंग, लिटिंग टोड़िंग जाऊं रे। होनी लोक के भजन चो राम कथा के सांगे से, जितरो पीला जिला बैठूं आय, ताली बजाऊं आय, अउ ए सत्संग के लाभ उठाऊं आय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूली खोची लोवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा, फूली खोची लोवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे, बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल खोची लोवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल खोची लोवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। अमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। अमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। अमचो दंतेश्वरी सरन सरन लागू आय। अमचो बस्तर कितरो सुंदर, कितरो देवी देवता आय। आय अमचो दंतेश्वरी सरन सरन लागू आय। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल खोची लोवासे। चिंगरी चुंदी उल्टा खोपा फूल खोची लोवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। बस्तर चो रूप सुंदर चांद मानवासे। रे रे रो रो रे ला रे रे ला रे रे रो रो रे ला रे रे ला। रे रे रो रो रे ला रे रे ला रे रे रो रो रे ला रे रे ला। या बांगा बांगा करिया बांगा, या बांगा बांगा करिया बांगा। राम माया सीता संग सांग हो, राम माया सीता संग सांग हो, डालिया ना डाल परो, राम माया सीता संग सांग। राम माया सीता संग सांग हो, राम माया सीता संग सांग हो, डालिया ना डाल परो, राम माया सीता संग सांग। रामचंद्र भगवान की।